जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। पंढरीनाथ भगवान की जय। बोलो भाई सब संत की जय। हा, करताणी आजेरो ई निमित्त ये हमारी याडीन आज याडीरो ई प्रथम वर्ष श्राद्धेर कार्यक्रम कोनी? हा, हा। कोई 12 मिनाम करच, कोई 11.5 मिनाम करच, कोई तिथीनुसार 11.5 मिनार माई पुण्यतिथीरो कार्यक्रम रखाडे मा आयो। हा, हा। तो हा, करण मेरे भाइयो, संत केलागे, कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। वा, वा। मनख्यार जीवन एक क्षणभंगुर छ, क्षणिक छ। रोज। परंतु संत केलागे, तुका म्हणे एक मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे। रोज। तो कीर्तीरो ठेवा लार रेणू, एर सारू साधू संत झटरे कोनी। हा, हा। तो खरोज खरी ये याडीर काहीतरी पुण्याई। हा। ये पुण्याई कारण तमाम आपण सारी जमा वेगे। होय। आणि बडे बडे महाराज लोक आमेले छ। हा। म तो कोई महाराज छेनी, तमारे एक पगेर धुडे समान छु। हा, हा। परंतु मेरे भाइयो, एर माईती शब्देरो अपशब्द वेजाय। हा। तम क्षमा करियो अशी अपेक्षा बाळगू छु। चालू कार्यक्रमेन सुरुवात करू। सुरुवात। कोना बलावू सगुणा। या जोरी सगुणा। करताणी, हाँ, ये हमारे चालू भजने प्रिय, हमारे हरिभक्त परायण, कॉमेडी कलाकार प्रकाश महाराज, रेवाळे रामटेकडी तांडा, एनोर समुती 21 रुपयार भेट देमा आवच। धन्यवाद। आणि ओनोर साथोसाथ, हा, गुलाब राठोड, ये गुलाब भाऊ राठोड, रेवाळे वाडी तांडा, एनोर समुती सुद्धा 21 रुपयार भेट देमा आवच। धन्यवाद, धन्यवाद। करण मेरे भाइयों, संत केलागे, तू क्या बलवान रे, तेरा समय बलवान। मनख्यार समय जर बलवान रियो, तो वन कोई बिगाडेनी कोनी। हा, करताणी ये चालू भजने प्रिया, ये हमारे ससर प्रताप महाराज आणि धुमसिंग महाराज, धुमसिंग शाहीर असे ये दोई सामुती 51 रुपयार भेट देमा आवच। धन्यवाद, धन्यवाद। करण मेरे भाइयो, जाणो लागच रे, चाले। हाँ, ये हमारे चालू भजने परिया, हाँ। ये हमारो ससरो। हाँ। रूपचंद बंसी चव्हाण एनोर सामुती 101 रुपया भेट देमा आवच। धन्यवाद। हाँ, आणि ओनोर सातोसात, हाँ। ये हमारे फुफा ससर तुकाराम महाराज, हाँ। रेवाळे वाडी तांडा एनोर सामुती सुद्धा 21 रुपया भेट देमा आवच। धन्यवाद, धन्यवाद। हाँ, कारण, हाँ। जाग मुसाफिर आब तरी जाग, उपरेती बेठो डोमिया नाग। वाह, वाह, वाह। कोनी? हाँ। तू क्या बलवान रे, तेरा समय बलवान। बलवान। पछी उपरेती आपणे परिया काळरूपी डोमिया नागी फणी काढ मेलो छ आणि करा डंस कर दे। एर कोई भरोसो छेनी। भरोसो छेनी, भरोसो छेनी करी। हा। हा, रूपचंद चव्हाण, रामटेकडी तांडा एनोर सामुती सुद्धा 21 रुपया भेट देमा आवच। धन्यवाद। करण मेरे भाइयो, जाग मुसाफिर आब तरी जाग, उपरेती बेठो डोमिया नाग। पछ लीलतापणेती जीवन जग, रेणू लागच रे भिया, नानक्यापणेती समय बलवान, समय बलवान। जाणो लागच रे। ओरे कन सारीरो छ मोज माप। रावणे सरीकेन साफ कर नाको मेरे भाइयो। हा, पछ अभिमान काई कामेर वस्तू छेनी। हा, तराजूर दी पारडा छ, दी पारडा छ। एक अभिमान छ आणि एक स्वाभिमान छ। पछ आपणेन कुणसो वठायेर छ। आपणेनी वात कळ छ कोनी? करताणी अभिमान ई डुबेर वस्तू छ। डुबेर वस्तू। पछ तरे सारू लीलता कामेर छ कोनी? हा, करताणी, हा, ये हमारे ससर कृष्णा बंसी चव्हाण, एनूर सामुती 101 रुपयार बहुमान देमा आवच। धन्यवाद। ओनूर सातोसात गोपीचंद लालू जाधव, रेवाळे वाडी तांडा, ये बापू सामुती सुद्धा 21 रुपयार भेट देमा आवच। धन्यवाद। आणि ओनूर सातोसात यमुनाबाई मांगीलाल चव्हाण। हा, ये हमारा मोठ सासू यमुनाबाई मांगीलाल चव्हाण, ये मामी सामुती सुद्धा 51 रुपयार भेट देमा आवच। धन्यवाद। ओनूर सातोसात ला फटफट, टाइम चालू। हा। गुलाब चव्हाण। हा, ये हमारे जांभळी तांडेरे उत्कृष्ट असे झिलकरी गुलाब महाराज, हा, गुलाबराव चव्हाण, एनूर सामुती सुद्धा चालू भजने पर्या 51 रुपयार भेट देमा आवच। धन्यवाद, धन्यवाद। कोनी सरळ हाते दे दिनो, ऊ केलागो करन केलागो। हा, करन मेरे भाइयो। हा, पछ संत केलागे, साधल घडी रे, साधल घडी, वेळ चली जाय। वेळ चली जाय काका, पछताय कुणी, पछताय। करन एवढी ध्यान धर बरं। झाड पिलारो देठ तीन पानेरो। झाड पिलारो देठ तीन पानेरो। वा, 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 वा। झाड पिलारो देठ तीन पानेरो। तोन जन्म मळो रे भारी। हाव। शानेरो, शानेरो। अरे। पछी मनुष्य जन्म छ। हाव। मनुष्य जन्म के लागे। हाव, एकदम। मनुष्य जन्म शेवटची पाळी, चुकल्यावर मग फेरा पडे. पछी फेरार माही गुतावळे चा करताणी। हा। हा, ये हमारे मासा। हा। धुमा हरिदास चव्हाण, बरोबर छ काई? हाव। मग अंदाजे अंदाजे के देऊन, तार नाम मालम डोकरार छी जा। हा, धुमा हरिदास चव्हाण, ये मासा सामुती रेवाळे कुडदळ गाव तांडा। हा, हा। एनूर सामुती सुद्धा 101 रुपयार भेट दे मावचं, धन्यवाद, धन्यवाद। अरे वा। करण मेरे भाईयो, हा। जाणो लागच रे ठाले हाते। कुण कुण किदे आता अभिमान, राजा कंस दुर्योधन, हिरण्यकश्यपेन किदो दफन। भगवान, हा, हिरण्यकश्यपेन असो दान वेतो तो महाराज, मन दन बी न मरण आव, रात बी न मरण आव, मनख्या कंती न मरण चाय। अमरेर पाटो अमर वेगो तो, परंतु येत अमरेर पाटो बांधन कोई कोनी लाय, आणि ओन भगवान नरसिंहेर अवतार लिदो आणि नकेती फाडन मार नाको कोनी? हा, करण, तमार खटको मिटावा बिना। मन धाक लाग जाणू। हा, करण, ये हमारे, हा, रूपचंद चव्हाण, हा, जांभळी तांडा। हा, ओर सामुती सुद्धा। हा, 21 रुपयार भेट दे मावचं, धन्यवाद, धन्यवाद। करण मेरे भाईयो, संत के लागे जाणू लागच रे ठाले हातेती, समय बलवान छ, बलवान छ। करण कवी लहुदास केरो भजनेर मा। हाक मारू राजो दयाळू घनश्याम। तुझी दयाळू राम राम, करजाळी भजरे तारो नाम। हे काळ तुझ रे तारे लागे दी। तुझी दयाळू पामर हम, करताणी भजरेचा तारो नाम। भगवान, तार नामेती काळ दुजच, काळ दुजच, करताणी तोन हाक मारेर गरज पडरी, गरज। पडरे। हा, करण ये हमारे चालू भजने परिया, ये हमारो ससरो लक्ष्मण बंशी चव्हाण, एनूर सामुती सुद्धा 101 रुपयार भेट दे मावतो। धन्यवाद, धन्यवाद। पिसा पड गे नी बापू। हा, हा, हम पिसा सारू कतेती कता आमेले जान, तू ये तो फेकरोची। हा, करण ये हमारे रूपचंद मामा, एनूर सामुती पुन्हा रूपी 21 रुपयार भेट दे मावतो। धन्यवाद, धन्यवाद। होटल जो उजिलास। हा, करण मेरे भाइयो, मनक्यार आयुष्य चलेगो, चलेगो, फेर तुम्हार मळे नकामो छेनी। करण मेरे भाइयो, हाते माहिती, आगे चलत है गोली, पीछे होते आवाज। आपणे कंती याडी चलेगी। चलेगी, चलेगी। फेर आपणे नजरेती दखायवाळ कोनी रे। कोनी। लाख रुपया, कोटी रुपया दे द्या, परंतु आखीती दखाय नकाम छे, नकाम। हा, करण, हा, ये हमारे हरिभक्त परायण उत्कृष्ट असे दामू महाराज, ज्ञानी मनक्या, ये हमारे रेहवाळे पोरगाव तांडा, एनूर सामुती 101 रुपयार भेट दे मावछ। जेर बदल धन्यवाद। मन फोन पे मार मेलो, तमने सवार दे दियो माहिती। हा म्हणे, पण अब काई करू? वधारे मी धंदा करीत। कोनी, म दे दूं बा, मन दे मेलो छे नी। करताणी मेरे भाइयो। गोपीचंद तुकाराम चव्हाण। हा, गोपीचंद तुकाराम चव्हाण, एनूर सामुती सुद्धा 21 रुपयार भेट दे माव। धन्यवाद, धन्यवाद। तारे काई खुटेच कोनी काई बापू? हा, 100 दे दिनो बन काई। हा, ध्यान रखो। हा, करन ये हमारे रूपचंद मामा रेवाळे जांभळी तांडा चव्हाण, ये चव्हाण साहेबे सामुती सुद्धा पुन्हा रुपी 21 रुपयार भेट दे माव। धन्यवाद, धन्यवाद। करन मारे तरुणपणेरो। करताणी मेरे भाइयों, हाते माईती वात चलेगी, फेर दुबार आपणेन मळे नकाम छेनी नकाम। हा, करन ये हमारे वंकर मामा रेवाळे जांभळी तांडा, ये आतेरे जांभळी तांडेरे सुपरस्टार। हा, ये मामा सामुती सुद्धा चालू भजने परिया। हा, 21 रुपयार भेट दे मावतो, धन्यवाद, धन्यवाद। करन, हा, ये हमारे चालू विषय परिया। ये हमारे रूपचंद मामा रेवाळे जांभळी तांडा, ये चव्हाण साहेबे सामुती शेवटे शेवटे मस्त नोट आई बा, 501 रुपयार बहुमान दिनो छु। नोट देख लो, तम मारकंदी माग्यो। हा, करन मेरे भाइयों, बहुत दिया रे, बहुत दिया, आदमी हमको बना दिया भगवान। ही मनख्यार जन्म दे दिनो, परंतु हाते माईती वात निसटगी, फेर दुबार मळेवाळ छेनी, मळेवाळ छेनी, याडी चलेगी, फेर आपणेन लाख रुपया दिया, याडी दखायवाळ छेनी, दखायवाळ। फिटेनी उपकार याडी बापेरो, बापेरो। फिटेनी उपकार याडी बापेरो, बापेरो। फिटेनी उपकार याडी बापेरो, बापेरो। हा, करताणी धावते वळेर माई लूचू। तम पिसा जको, अरे टाइम हे जार, तम क्यों बा यूट्यूब वाळा ई छन ई मस्त जमारो छ। हा, करन ये हमार चालू भजने परिया, ये हमार भाणजी सोनू भाई सतीश चव्हाण, ये भाई सामुती सुद्धा चालू विषय परिया 51 रुपयार भेट दे मावतो, धन्यवाद, धन्यवाद। करन फिटेनी उपकार। हा, करताणी ये हमार चालू भजने परिया। ये हमार फुफी सासू शांताबाई लिमचंद रेवाळे आंबा तांडा राठोड नी? हा, शांताबाई लिमचंद राठोड रेवाळे आंबा तांडा एनूर सामुती 50 रुपया। हा, ये हमार सासू अरुणाबाई गणेश राठोड रेवाळे जांभळी तांडा एनूर सामुती 50 रुपया। विद्या सतीश राठोड। हा, ये बाई सामुती सुद्धा 60 रुपयार बहुमान दे मावचं, धन्यवाद। उनूर सातोसात। हा। हा, गुड्डीबाई दिगंबर राठोड रेवाळे वडनेर तांडा येनूर सामुती 50 रुपया। वा, वा। राणी आखतवाडा, हा, म्हणजे हमारे घरेर खाते, म्हणजे आपले आपलेच कना आले। हाव नी, ये माहिती तमने दे रे बाबा। हा, कारण ये हमारा राणी लहू राठोड येनूर सामुती 51 रुपया, ओनूर सातोसात। ओ my, तुम्ही भेळ दे थोडाफार। कविता आणि कविता आणि अनिता। अच्छा, कविता मामीरच काय? हा, ये हमार सासू कविताबाई कृष्णा चव्हाण आणि ओनूर भेन अनिताबाई, ये दोई भेने सामुती 51 रुपयार भेट दे मावचा धन्यवाद। आणि ओनूर सातोसात, ये हमार सासू रुक्मणबाई रूपचंद चव्हाण। वा, वा। येनूर सामुती सुद्धा 51 रुपयार भेट दे मावचा धन्यवाद, धन्यवाद। कारण मेरे भाइयो, पीठेनी उपकार। सेवा सारू राम प्रभु गोरे वनवास। याडीर वचन, बापेर वचनेन सांभळताणीन राम प्रभु 14 वर्ष वनवासेन चलेगो। चलेगो। अतराच कोनी। हा। बाळ रोहिदासरे याडी बापेन झोळीर माई हलायो। हा, हा। आणि ओर देखा देख पुंडलिक पंढरीर माई, पंढरी घडा नाको, पंढरी घडा। हा, करताणी ये हमार चालू भजने प्रिया, ये हमार सासू हीराबाई माणिक चव्हाण, रेवाळे जांभळी तांडा, ये मामी सामुती सुद्धा 51 रुपयार भेट दे मावचा धन्यवाद, धन्यवाद। शेवटेर दी चरण रेगेच बंद करूच। हा, कारण सेवा सारू राम प्रभु गोरे वनवास। जीवेरो जिव्हाळा लक्ष्मण लार लार धास। आणि बेटार माई बेटा देखो, एक बेटा रोहिदास, रोहिदास बाळ याडीन, याडी बापेन झोळीर माई हलायो। आणि एक बेटा पुंडलिक पंढरी घडायो, परंतु करा वो रोहिदास बाळेर सेवा देखेर बादे, परंतु बीरेन खांदेप लिदो, म्हणजे तांडरीन खांदेप लिदो आणि याडी बापेर गळेन दोरी बांधो, परंतु वो रोहिदास बाळेर सेवा देखताणीन आखी नजर खुलगी। हा, वरो पडदो हटगो, माथेम प्रकाश वियो आणि पंढरी घडा नाको। आज भगवानेर नाम लेर पहिले पुंडलिकेन हाकाळणू पडच कोनी? कारण मेरे भाई अतराच कोनी। श्रावण बाळेर देखो, एक हांडी संसारे वेगे ती पेट। करताणी श्रावण काशीन थेटा। ओरो दुनिया में जय जयकार। करताणी मेरे भाइयो, याडी बापेर उपकार आपणेती फिटेती फिटेवाळो छेनी। कतराई आपण करिया तो याडी बापेर उपकार आपणे प्रति फिटेवाळो कोनी। फिटेवाळो कोनी। कारण याडी बाप आपणे कंती चलेगे। चलेगे। फेर मळेर नकाम छेनी। पछ एर सारू साधल घडी रे। वेळेर माई वेळ काढलो आणि याडी बापेन काई मत करो। तम जे खरे छो माहिती खराव। खराव रे, खराव रे। दी टाइमेर अन्न ओनून दो, बाकी काई सेवा छे। आंगेनी ओनून हात पग दाबेर छे। फक्त प्रेमेती बोलो। बस, बस, बस। दुसरो काई छेनी। आजेर घडीम तो वो याडीने सासरो आंग भी भोगी। अन आबई उनून सासरो भोगेर बारी आवगी। डबल भोगेर। हा? आबू वर आंग काठीच बस। परंतु कोनी, मार बाप नाळी छे चानी? नाळी छे, मारे मज खारो छे। हा, करण मेरे भाइयो, संत के लागे। हा। सातडो काई खारो। सातडो काई खारो। वा, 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 वा। हा, करतानी मारे पुरता अतरा बोलतो ह्यो। हाव। मारे कार्यक्रमेन विराम दियो। हो ना। गोपाल कृष्ण भगवान की जय। पंढरीनाथ भगवान की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।